मम्मी पापा होई गेले राजी गे कर जा मम्मी पापा होई गेले राजी के जान करबो तोरे ससादी मम्मी पापा होई गेले राजी के जान करबो तोरे ससादी तोरे से शादी करबो तोरे ससादी तोरे से शादी करबो तोरे ससादी हमरा घर से मिल आजादी के जान करबो तोरे ससादी मम्मी पापा होई गेले राजी के जान करबो तोरे ससादी डीजे उमेश आप सुन रहे हैं सुखीपुर बाजार मम्मी पापा होई गेले राजी शुरू सची गे हम खानदानी गे हम खानदानी रखबो बनाई के जाने तोरा के रानी फोटो देख के खुश छै के दादी के जान करबो तोरे ससादी मम्मी पापा होई गेले राजी के जान करबो तोरे ससादी डीजे उमेश आप सुन रहे हैं सुखीपुर बाजार संदीप सुमन कह तोहर की छो विचार गे ये हमरा घर से सब कियो छौ तैयार गे राइटर बीकेसी कहतो याबू भाभी के जान करबो तोरे ससादी मम्मी पापा होई गेलै राजी के जान करबो तोरे ससादी मम्मी पापा होई गेलै राजी के जान करबो तोरे ससादी तोरे से शादी करबो तोरे ससादी तोरे से शादी करबो तोरे ससादी हमरा घर से मिल आजादी के जान करबो तोरे ससादी मम्मी पापा होई गेलै राजी के जान करबो तोरे ससादी।